नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्।
ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्।
नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्।
ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम् ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्। ॐ नमो विष्णवे देवाय प्रपन्नार्तिहराय च संसारसागराधारं नमामि पुरुषोत्तमं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभृत्यानगम्यं विष्णुं वन्दे जगत्प्रभुं सर्वपापप्रणाशनम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोविन्दं विष्णुमेकं जगन्नाथं नमामि नित्यम्।